है कि हमारे पीड़ा कर समय में हमारे सामने आवे। मैं एक घर में मोके प्रभु भेज रहे, एक गरीब लाचार बूढ़ी के घर में, और जे लेटरिन करेला डिसना में हगाए हो जाएला, डिसना में झड़ा कर देला को और के साफ करे लगे। बड़ी मुश्किल से आदमी कोई आवे तो आवे ना, कोई अपना ओकर परिवार के कोई नहीं, लेकिन मुके वहां बुला गेला और उस बूढ़ी माँ के लगे प्रार्थना करे के लगे। मोर प्रिय भाई बहन मैं वहां गेलो और उस बूढ़ी माँ मुके देख करके कहेला, मोर घर में कोई नहीं आवे ना, के तो है इस दुनिया में मुके प्यार करे, मोर बेटा बहुआ है दूर देश में, मोर और कोई नहीं, बस कोई के खुद दया लगे तो मोर घर में आवे ना और मोर कपड़ा लता वस्त्र मन के ठीक करे ना, कहीं करके कहे ना। लेकिन आज प्रभु तो के लेकर क्या है, आज मुके लगा था कि परमेश्वर अपना सा बनाए करके लाइन है तो के कहे। और सचमुच में इस दुनिया में क्या है हमारा दुख सुनी, कि हमारा अनुभूति के जानी, कि हमारे दुख में हमारे सहानुभूति हुई, कि हमारे दुख में हमारे मददगार बन के खड़ा हुई, कि हर हमारे आंसू में आंसू बहे, कि हमारे मुस्कुराहट में मुस्कुराई, कोई भी नहीं। मनुष्य तो इस दुनिया में देखा थी, अगर आई जहां साथी तो हमरे के कोंदवा के प्लान में रहा है, आई हमरे ग्रो ऊपर उठा थी तो हमरे के नीचे डाउन करे में रहा है। यदि हमारे परिवार खुशहाल जिंदगी चला थे तो आज शांति में भरे के लगे चेष्टा कर रहे। यदि हमरे नया नया वस्त्र पिंदा थी, अच्छा अच्छा ड्रेस वाटा कंप्लीटली हमरे पिन करके अपन जीवन गुजरा थी, तो हमरे मन के लाचार बेबस में गिरे के लगे प्लान करे संसार। एकमात्र मसीह यीशु ख्रिस्त है जो हमारे सुख में सुखी हुई, हमारे मुस्कुराहट में मुस्कुराई, हमारे आंसू में कांदी, हमारे दुख में दुखी हुई, और मोर प्रिय भाई बहन हमारे उलझन के वक्त में को सुलझे, हमारा रास्ता बंद हुई जी तो रास्ता खोली। उस बूढ़ी माँ कहेला, हमारे घर आवे के लगे सब आदमी रहे ना, हमारे मोर पासे आवे के बस ना होएला, इस लेटरिन कर बस ना होए, ओए लेकिन कोई आदमी हमारे घर नहीं आवेला, कोई आदमी मोके देखे के नहीं आवे ना, लेकिन ऐसे तो मोर घर में आहिस, मैं कहलो मोए नहीं आहो, बल्कि यीशु मोके लेकर के आहे, मोर अंदर प्रभु आहे। मैं देख लो उसका भीत में लिखा है मोर फोन नंबर, और कहेला कि जी फोन नंबर तोर ले स्पेशल लिखा है, और जो कोई भी आ जाए ना, मैं कटिगन जब आदमी आन मोबाइल धर करके और तोर नंबर लगाए दे कहन और मैं फोन कर दो तो विनती कर दे। मोर प्रिय भाई बहन मोर आंख में से आंसू निकल गया, मैं कांदे के लगलो, उसी घड़ी मोर अंतरात्मा टूट गया, मैं पूरी तरह से बिखर गया टूट करके कि इतना भी इंपोर्टेंट परमेश्वर मुके बना है, इतनी भी अहमियत मुके बना है। उस दिन से मोर और विश्वास मजबूत हो गया, और उस दिन से मैं और स्ट्रांग हो गया। मैं अपने आप में एक निर्णय निर्धारित कर ले लो कि मुके तोर लगिन जीना है, तोर आदमी के लगिन करना है प्रभु जी, और मैं अपने आप के सारे गुनाह और पापों से अपने आप के त्याग कर देना। मोर प्रिय भाई बहन इस तरह परमेश्वर है के, ये महान ईश्वर है के, जो हमारे दुख में दुखी होएला, हमारे खुशी में खुशी होई, हमारे उन्नति में आनंद करी, हमारे बढ़ोतरी में आशीर्वाद करी, हमारे रास्ता बंद में रास्ता दिखे, हमारे उलझन में सुलझे, और यही मात्र यीशु ख्रिस्त एकमात्र प्रभु है के मोर प्रिय भाई बहन, और दूसरा कोई नहीं। आई हमरे कहाँ जाओ, उसी के पास ही जाओ, उसी के निकटता हुआ, ओकरे सामने ही जाना है, ओकरे सामने ही पहुंचना है, ओकरे पास ही रहना है, ओकरे सामने ही हमरे के अपने जीवन के समर्पण करना है। और दुनिया में कोई सच्चा नहीं, हर एक व्यक्ति धोखेबाज, हर एक व्यक्ति our से प्लान करे, और कोई फायदा नहीं मिली तो कुछ नहीं हुई, और कोई फायदा न के तो कुछ न के। मोर भाई बहन एक दुई टू फ्रेंड, और मैं एक छोटा सी स्टोरी बता के ना, और बड़ी दोस्ती रहे, और बचपन में साथ पढ़े लिखे, और साथ जीना साथ जाना आना, मोर प्रिय भाई बहन काफी पढ़ना है, और एक ही मंडप में मन शादी ब्याह भी होला है, और अपने दोनों शादी होला के साथ में दुइयो के लगिन लड़की खोजल गेला, और दुइयो एक ही साथ में शादी ब्याह हो गेला, मोर प्रिय भाई बहन संतान हो गेला, और तब भी मन के फ्रेंडशिप नहीं टूट है, और साथ में बिजनेस करे के लगला है, और साथ में मन सब कुछ करे के लगा है। एक दिन एक दोस्त के बीमारी आ गया, मोर प्रिय भाई बहन छाड़ा, और जब जब लेटरिन करेला तो ब्लड लेटरिन करे, जब उल्टी करे तो ब्लड उल्टी करे। मोर प्रिय भाई बहन एक दोस्त गए यहाँ से वो बुलाए चलाते, कभी जगह में कभी उस जगह में अपन दोस्त के चंगाई कर लगे, लेकिन एक जगह में लेकर के लाए एक बाबा के पास, एक तंत्रिक के पास, और तंत्रिक वाला कहला ये दोस्त और जिस प्रकार बीमार होते तो एक 24 घंटा लेके बुलाती, 24 घंटा यहाँ से वहां लेके जाती, और तो भी विपत्ति इसी प्रकार हो जाए, और इनका पास जो है ना जा तो कहे ना कि उनका दोस्ती तोड़ दिला, और उनका घर कभी नहीं गला, उस रोगी आदमी को उसी जगह छोड़ दिला जो बचपन के दोस्त के छोड़ दिला, अपन जान के बचाए के लगे, अपन जिंदगी को उधार करे के लगे। अपन जिगरी फ्रेंड के उसी बीमारी हालत में छोड़ देला, उसी और झड़ा पेशाब के हालत में छोड़ देला और बेसहारा हो गेला और साहिया बन गेला और दुखी बन गेला और कांदे के लगला। ओकर दोस्त फोन नहीं उठाला, ओकर दोस्त मिले के नहीं आला, ओकर दोस्त देखे के नहीं आला, क्योंकि वो बाबा कही देला कि तो भी इसी प्रकार बीमार भी जबे, एकर से रिश्ता तोड़ दे कही देला। मैं मेरे भाई बहन कोई सच्चा नहीं। और मुके जब बोला गेला, मैं जब गेलो तो वो व्यक्ति इसी प्रकार कायद के मुके बताते, मुआ मोर दिल टूट गेला और मैं आंसू बहे लगलो। मोर प्रिय भाई बहन, आज मोर प्रिय भाई बहन इस दुनिया में कोई सच्चा नहीं, कोई पवित्र नहीं, एकमात्र मसीह ही, एकमात्र प्रभु ही हमार सहायक है के, मददगार है के। और उकर से मुंह ना मिरा, उकर से दूर ना जावा, ना सब पानी से मुक्त हुआ, हर एक प्रकार की बुराई से आजाद हुआ, हर प्रकार की बुरी भावना से आजाद हुआ और पाप के त्याग करा, प्रभु की ओर आवा, परमेश्वर के कनेक्शन अपने आप के समर्पण करा, प्रभु के साथ जुड़ के रखा। वो सच्चा गड़रिया है के, वो सच्चा दोस्त है के, वो सच्चा रिलेटिव है के, वो सच्चा रिश्तेदार है के, वो अच्छा सच्चा परिवार है के, सच्चा भाई है के और सच्चा बंधु है के, अपना अपना है के, वो सब कुछ अपना है के। मोर प्रिय भाई में वो कभी नहीं भूला है वो। लेकिन मोर प्रिय भाई में आप प्रत्येक जना अपन एक बंद करा, अपन एक के लिम देवा और प्रभु की ओर आए जावा, परमेश्वर की ओर फिरा, प्रभु की ओर देखा, परमेश्वर की ओर दृष्टि करा, प्रभु के रास्ता लगावा। आज पैसा हमारे के उद्धार करे के नहीं पई है और ना कोई धन दौलत हमारे के उद्धार करे के पई है, ना हमरे के घर उद्धार करे के पई है, ना समाज जाति हमारे के उद्धार करे के पई है। एकमात्र परमेश्वर है के जो हमरे के उद्धार करी, और प्रभु के मुक्ति करी, हमरे के रक्षा करी, हर एक सहायता करी, हर एक वक्त में मदद करी, हमारे जीवन के हर एक क्लेश में हमारे सहायक बन के रही, हमारे जीवन में मददगार बन के रही, हमने क्या कोई करी, हमने के लेके चले, हमने के जिंदा रखी। मोर प्रिय भाई उकर और फिरा तोरे मन उकर और आवा, सारे चीज के त्याग करा, हर चीज दुई दिन के लगे के, हर चीज पल के लगे के, हर वक्त आज सही समय के लगे के, हर वक्त इस छोटी सी बातों के लगे के। लेकिन प्रभु हमेशा हमारी जिंदगी में रहे, हमेशा उकर जीवन में हमरे रहा, हमेशा परमेश्वर अपन अपने संतान बनाए के रखे। और प्रिय भाई बहन, आप प्रिय भाई बहन परमेश्वर का प्रेम कभी खत्म नहीं होएला। परमेश्वर कहला तो चेहरा कि मैं अपन हाथ में रखो, पहले प्रभु की ओर दृष्टि करा, परमेश्वर की ओर ध्यान लगावा, क्योंकि बाइबल कहा जितने ने और परमेश्वर की ओर दृष्टि लगाया और उनकी मुंह कभी खला नहीं होने पाया कहे, और कोई भी कहे कोई भी लांछित नहीं होना है। और जो चीजों के लगे प्रार्थना कर लाए, जो बातों के लगे अपनी आशा लगा लाए, वो अपने भाई बहन हर एक व्यक्ति का और आशा लगा लाए, परमेश्वर मन के प्रार्थना के सुन लेला। हम और अपने भाई बहन आज मन के प्रार्थना सुन ला, आज परमेश्वर मन के आशीष देवाल गेला। आज राउर के जीवन में, राउर के जिंदगी में जो भी बातें है, जो भी चीज है, जो चीज मांगा थी, जो चीज मांगे के लगी ना ही, आओ प्रत्येक जन अपन एक बंद करा, अपन मन के यीशु के रोर लगावा, आज प्रार्थना कर परमेश्वर के रोर उकर और दृष्टि करा, आज परमेश्वर तोर प्रार्थना सुने जाते और तोर दर्द के मुक्त करे जाते, तोर पापों से आजाद करे जाते, तोर श्रापों से आजाद करे जाते, तोर के बढ़े के नींद वाल जाते, तोर के नीचे खींचल जाते। आज परमेश्वर और अपने भाई बहन तोर के ऐसे आगे बढ़े और तोर के जीवन दे, तोर के मुक्ति दे, तोर के रास्ता दिखे, तोर के अगुवाई करी। आज मां प्रिय भाई बहन तोर के एक नया जीवन दे, एक नया रास्ता के लेकर के जाए। मां प्रिय भाई बहन आज तोर में अकेला नहीं, आज तोर साथ में यीशु है, आज तोर साथ में प्रभु है, आज तोर साथ में प्रभु मसीहा है और तोर के मदद करे लगे और तोर के सफलता करे लगे, तोर के अगुवाई करे लगे। आज मसीह प्रभु है। मां प्रिय भाई बहन अपना एक बंद करा, एक मन हुआ, एक जीत हुआ, सारे चिंता के भूल जाओ इस समय, हर एक चिंता के दूर करा, आज मसीह की ओर फिरा, अपने आप के यीशु की ओर स्ट्रेंथ लगाओ, परमेश्वर की ओर अपने ध्यान के लगाओ, परमेश्वर पुत्र की ओर ध्यान लगाओ, उस क्रूस के रूप में देखा, उस क्रूस के चेहरा के देखा, उस कांटों के मकुट में लगल उस परमेश्वर के देखा, और जो तुम्हारा रक्षा बनने का वाला और तुम मददगार है के वो, और तुम के छुड़ाने वाला परमेश्वर के तुम चरवा है के। और बाइबल कहेला उस क्रूस में अपने आप के सुन देला ताकि तुम्हारे जिंदा रहवा। और मेरे भाई बहन बाइबल कहेला वो तम परमेश्वर है के और तम मेमने है के परमेश्वर के, और बाइबल कहेला ओकर कांटों के ताज बिंधा गेला और प्रभु ताकि और प्रभु सारे श्राप के भ्रष्ट हो जाए, हर एक पापों से मुक्त हो जाए, हर बंधन खुल जाए। और लगे ना हां प्रिय भाई बहन एक सौ बंदी होला बाइबल का कोड़ा मौत खलक हो ताकि हर बीमारी खत्म हो, हर दर्द खत्म हो, हर प्रकार की विपत्ति उड़ जाओ। और प्रभु बहन होने लगे और जितना ध्यान यीशु के सामने आवेला हर बीमारी अंत हो जाला, चाहे तो कैंसर हो, चाहे टीबी हो, चाहे प्राप्त कोई प्रकार की बड़ा बीमारी हो, मन प्रिय भाई बहन आजाद हो जाएला। क्योंकि बाइबल कहेला यीशु क्रिस्त ऐसे 2000 साल पहले 8-5 उम्र प्रिय भाई बहन तो हर लगे अपन जीवन क्रूस में दे चुकी है, 8-5 अपन जीवन दे है, 8-5 अपने माउ खा है, 8-5 सजा सही है, 8-5 जीवन में बदल डाल दी है। आज तोहर परिवार बिखर जाए, आज तोहर परिवार एकले एकले हो जाए, आज तोहर परिवार यहाँ से मन पिट चीखे। मन प्रिय भाई बहन लगे परमेश्वर जोड़ी तोरी हालत में ना हुआ। आज अपने आप के धड़स रखा, अपने दिल में धड़स रखा। आज परमेश्वर तोर सुना थे। मन प्रिय भाई बहन, तोर प्रिय परमेश्वर के प्रजा है का। हाँ मोर प्रिय भाई बहन, तोर परमेश्वर के प्रिय आदमी है का। आज परमेश्वर तोरे के कभी खाली नहीं करी। आज तोर प्रार्थना कभी अनसुनी नहीं करी। परमेश्वर तोर कभी तुच्छ नहीं करी। वो दया सागर है के वो अति करुणामय है के, अति लविंग गॉड परमेश्वर, महाप्रेमीमय परमेश्वर, महाप्रेमीमय परमेश्वर, महा अद्भुत अतुल्य परमेश्वर के, महा शक्तिशाली परमेश्वर के। आओ प्रत्येक जन अपन एक बंद करा आज प्रभु की और अपन हाथ उठावा, परमेश्वर के और अपन हाथ उठावा। आज अपने आप के समर्पण करा। आज परमेश्वर आशीर्वाद करे। आज रावण के दर्द के रात हुए दे। आज जो दर्द है, आज परमेश्वर इस दर्द से आजाद करत है। In the name of Jesus। आज जिसके अंदर दर्द है, निकल बाहर जाओ। यीशु के नाम से इस रूम से बाहर जाओ और दर्द निकाल जा। इस शरीर को छोड़, इस शरीर को छोड़ कर चला जा और दर्द निकाल कर चला जा। In the name of Jesus, in the name of Jesus। Oh God, और जिसकी मासिक बीमारी है, यीशु के नाम से आज बदल जाए, आज से बन जाए, आज से बन जाए। और मासिक बीमारी, यीशु के नाम से मैं कहता हूँ, मेरे बहनों को छोड़, मेरे बातें भाई बहनों को छोड़, यहाँ से निकल चला जा। और मासिक बीमारी, यीशु के नाम से आज चला जा। और माय गॉड, जिनकी सांस की बीमारी है, यीशु के नाम से बदल दे। और सांस की बीमारी, और सांस की बीमारी, इससे घड़ी चंगा हो जा। यीशु के नाम से यहाँ से छोड़। हालेलुया, चला जाइए यहाँ से। और सांस की बीमारी इसी बात ठीक हो जाएगा यीशु के नाम से। हालेलुया। और कमर के दर्द निकल जा, और कमर के दर्द निकल जा, और पेट की दर्द निकल जा, और छाती के दर्द चला जा, और पीठ के दर्द चला जा, और बॉडी के हर प्रकार की दर्द और शरीर के हर प्रकार की दर्द निकल कर चला जा। यीशु के नाम से आदेश करता हूँ, in the name of Jesus, निकल जा हर एक शरीर से, हर एक प्रकार की दर्द निकल बाहर जा। ओ गॉड, हालेलुया। पूरी सपना करने वाली आत्मा और पूरी पूरी सपना देकर डराने वाली आत्मा और रात के सपना में आकर डराने वाली आत्मा, आज के बाद तेरी रास्ता बंद करता हूँ। यीशु के नाम से रोकता हूँ। Name of Jesus, hallelujah. आज के बाद तुम्हारे, हालेलुया, बुरी सपन कभी नहीं आएगा, तुम्हें डराने सकते नहीं आएगा। यीशु के नाम से आज मैं बदल करता हूँ। ओ Jesus, hallelujah. Almighty Father, in the name of Jesus, in the name of Jesus, oh God, hallelujah, और पवित्र आत्मा के सामर्थ्य से, hallelujah, और भर दे यहाँ आज एक जन को, हर एक जन को प्योरीफाई कर और प्योरीफाई कर, name of Jesus, hallelujah. Almighty God, hallelujah, जिसकी काम सफलता है, Almighty God, आज Lord Jesus सफलता कर और Jesus name, आज जिसकी शादी ब्याह टकी हुई है, Oh Jesus, hallelujah, उनकी शादी ब्याह अब कंप्लीट कर राइट now Jesus ने, राइट now Jesus ने। और जिसको संतान की कमी है, यीशु के नाम से लॉर्ड, अब कंप्लीट कर राइट now और कंप्लीट कर right now. Oh Lord Jesus, hallelujah, जिनके पारिवारिक झमेला है, जिनके पारिवारिक परिस्थिति है और खराब, name of Jesus, आज।